रायगढ़ जिला के पुसौर मुख्यालय के ग्राम पंचायत नावापाली में शासकीय जमीन में बेजा कब्जाधारी मन के हुकूमत जनपद पंचायत पुसौर जनपद सदस्य श्री भुवनेश्वर साहू के नेतृत्व में नावापाली के लगभग 40 से 50 ग्रामीण मन गांव में शासकीय जमीन में अवैध बेजा कब्जा ला लेकर के पुसौर तहसील कार्यालय में सामूहिक ज्ञापन देहे बर पहुंचिन हे, जहां उक्त ग्रामवासी मन के कहना है कि गांव में कुछ व्यक्ति मन के द्वारा सरकारी जमीन ला निरंतर बेजा कब्जा किए जावत हे, जहां छत्तीसगढ़ सरकार के द्वारा म नवनिर्माण कार्य के मंजूरी प्रस्तावित हावे, जे विकास कार्य ला गांव में कराना है, लेकिन उक्त निर्माण कार्य मंजूरी ल गति देहे बर गांव में शासकीय निर्माण के स्थल ठउर हर दिनों दिन बेजा कब्जाधारी मन के चुंगल में फंसत हावे, जहां शासकीय अवैध बेजा कब्जा के वजह से निर्माण कार्य शासकीय योजना हर कोसों दूर होवत हे, जहां अवैध कब्जाधारी मन के रोष हर ग्रामीण में व्याप्त हावे, जहां लगभग 50 लाख के लागत से नवनिर्माण कार्य के मंजूरी के बाद घलव विकास कार्य निर्माण ल गति देहे बर मिलना दुर्बल होगे हे, जहां निर्माण कार्य मंजूरी बेजा कब्जाधारी मन के दबंगई जैसे तथ्य ल लेकर के नावापाली पंचायत के सरपंच बिहारी लाल और पंचगढ़ ग्रामवासी मन के द्वारा म उक्त जमीन के बेजा कब्जाधारी मन के ऊपर म तत्काल कार्यवाही करे बर 50-100 ग्रामीण मन हस्ताक्षर चला करके पुसौर तहसील कार्यालय मुख्यालय में पहुंच के तत्काल कार्यवाही करे बर पुसौर तहसीलदार श्री शिवम पांडे ला छत्तीसगढ़ शासन के नाम म सामूहिक ज्ञापन ला घलो सौंपिन हवय। हमर नावापाली पंचायत, ग्राम पंचायत है, वहाँ थोड़ा सा जगह है, ओइच में हमन सब ला निपटे बर है, ओकरे बर अतिक्रमण हो गइस हे। तो ओकर बर हमन हटाए बर चाहत हन, साहब करा हमन आवेदन दे बर आए रहे। आज कम से कम 2 महीना हो गइस हे, ओला भी दे दे हन। अउ सुनई नहीं होत हे करके फिर आके ज्ञापन देत हन। ठीक। अउ ओकरे बर तो आए हन। अपन परिचय बतावा। ग्राम नवापाली। हाँ, तोर नाम? डीपापारा, गोविंद राम गुप्ता। तो महोदय, ये बताओ कि आज नवापाली ग्राम पंचायत के ग्रामवासी मन आप तहसील आए हैं, तो बताओ, का समस्या लेकर के आए हैं? समस्या ये हर रहिस, हमर नवापाली ग्राम पंचायत में कुछ ग्रामीणों द्वारा अतिक्रमण करिन हे, जो कि हमर नवापाली ग्राम पंचायत में शासकीय जगह ओतकीच बचे हे। ओ में अभी शासन के बहुत महत्वाकांक्षी योजना मन पास होइस हे, ओ मन ला बनाए बर हमर जगह ला खाली करवाना चाहत हन, जोन जोन मन अतिक्रमण करिन हे। ठीक है।